कतका एकदम धाने धान रहिथे भाई, पता नहीं, ऐसे लगथे कि गिरे रहिथे तेला सकेल सकेल के दे देथे। ए दे पूरा खुंदाए खुंदाए, अउ चाउर ला धोबे त अतका कन गंदा निकलथे, जना मना एक मन धुर्रा ल डार दिए तइसन हा। चल दाई, कोन जनी घर में हावे त नहीं हे, मोनी घर ले साग वाग मांग के तहू ला लेतेंव दाई। चल न, कोन जनी दाई घर में हावे त नहीं हे ते। गोटी मन ह पूरा। आई, डउका बाई, तैं कब पहुंच गेस बहिनी, पतेच नहीं चलिस हो। आई, मैं अभी तो आत हों, तैं उत्ता धुरा, उत्ता धुरा चाउर बीनत हस, तिही म बिजी हस या। आई, साग नहीं हे, का करबे हमर घर या, हमर यहाँ आदमी हा काम में गे हे, साग पान कुछु नहीं हे, त तुंहरे घर साग मांगे बर आ हों या। हाँ, हाँ। अउ तुंहर घर साग मांगे ला आत हों, तो बजारहिन घर के बहू या, वो कन्नेखी देखा थे ओकर मुंह के, ओकर मुर्दा खटिया निकल जातिस ते। अरे, एक ठन पता सुने हस बहिनी मोहल्ला के हो? आई, काय बात हे या, का हो गे? ओ तिरपठिन नहीं, तिरपठिन। तिरपठिन, का हो गे तिरपठिन बाई घर? ओकर छोटे भाई, ओकर छोटे बेटी। हाँ, हाँ, हाँ। ओ टूरा रहिस हवय। हाँ, हाँ। भाग गे धर के ले। आई, कब के बात हे या? आज बिहनिया 4 बजे आई, भागे आई, आई, आई। त घर म जतका पैसा कौड़ी रहिस ना, सब ला जम्मा ले गे हवय। आई, आई, दिखे में एकदम साधु असन दिखे वो टूरा हे या। हाँ। ये दई, वो जुआड़ी दरवाहा मदती ताय बहिनी वो हा। आजकल के लइका मन के तरह तरह के एकदम वो रहिथे। हाँ। का कहिथे ओला, चोचला। हाँ। मोबाइल ह आ गे ना तब के तो बिगड़ गे हे पूरा लइका मन ह। ये बहिनी, एक कन साग ल दे देते, हाँ। अउ तहूँ बइठे बर हमरो घर डहन आ जाते बहिनी। हाँ। ले न का साग ल देते। चाउर ला मेरत रहे बहिनी, हाँ, ले ले। धुर्रा धुर्रा रहिथे। हाँ, हाँ। हाँ। ले जल्दी साग ल दे बहिनी, भूख के मारे पेट अइंठत हे, हाँ। ए ले डउका बाई। आई, का साग हे या? ओ, रात कन के ना आलू गोभी म खा लियन हमन ह। अइसे, अभी अइसे। रांधे हव ना, तेन ह बचे हवय बहिनी। ले बहिनी, का करबे, हमरो घर बइठे कर आबे, आय कर ये। हाँ, हाँ। ले आबे आय। हाँ, संझा को ना, हाँ। हाँ, हाँ, ले ठीक हे बहिनी, ले जात हों आय। हाँ। रांध डरेव, खा डरेव, नहा खोर डरेव, अब असकट लगत हे, का करंव? हाँ, जात हंव, डउका बाई मन घर ले ना बइठ के आत हंव, बिचारी बने हमरो घर बइठे ला आ जाथे। चल दाई, कपड़ा मन ला लोग लइका के सुखा देथों दाई। ए बहिनी। आई। डउका बाई, का करत हस या? ए दे यार, 3 महीना में नहांव बहिनी, ठंडा लगत रहिसे, ते दे लोग लइका के सब नाती नातरा मन के कपड़ा लत्ता हवे, ते मन ला सुखोत रहेंव। आई, आन बइठबो या। त 3 महीना में नहाय हस या? आय? 3 महीना में नहाय हस? हाँ, का करबे, जूड़ लगथे दाई। हाँ, अभी हनिया कैसे लगिस बहिनी? बढ़िया टेस्टी रांधे रहे बहिनी। हाँ, हाँ। एक आध दिन महूं देबे ना, त तो रखिया के बरी बनाय हस का? अब सांझ को रांधहूं कहात हे यार, रखिया बरी ला। अउ सब बने बने घर डहन या? हाँ, हाँ, सुन ना। हाँ। तुमन तो रखिया बरी बनाय हव का यार? आई, हाँ। हमू ल दे दे हव। आई, रखिया बरी बनाय हन, ये त खा हन। आई, सांझ को निकलही तहन ले जाबे। का कहत बहिनी? आई, लोग लइका उतारही नहीं हे। अच्छा। बस चहित ले जाबे कहात हे, अइसने कहात हे। हाँ, ले ले जाबे। ते काले सुनत हस, एक ठन बात हे। का चीज? नहीं जानस, ये पारा मोहल्ला के मन हा तोला मोला देखथे ना, चल ले ओकर आंखें कान फूट जाथे दई, जलथे यार। तोला मोला, आय, कहूँ चो आथन, तरिया जान, नदिया जान, खेत जान, खार जान, तोला मोला देखथे ना, एकर मुर्दा खटिया निकले, पारा भर के। अभी आत रहे हो ना, हाँ, तो हाँ। रोंगो बत्ती नहीं हे, आई, तेन हा देख देख के एकदम से ना मुंह ला ऐंठत रहिस, ओखरे घर जात हो, ऐसे कैसे? ते इंखर का चीज बर जलन लगथे? आई, अपन अपन किस्मत के खात हन, कमात हन दई, तो? ओकर मुंह ला आगी लगे ते मन हा, हाँ। तोला मोला देख नहीं सही हारे लगथे यार। हाँ, हाँ, जलथे, जलथे। जलथे, तोन चही मन हा, हाँ, हाँ। ओकर मुर्दा खटिया निकल जातिस ते मन हा, हाँ। हैं? ले बहिनी, धीरे धीरे कही, नहीं तो जानथस ना, पारा मोहल्ला के एक जुट होके लड़ाई करही दुनों झन ला फेर। हो दई, हो, हो, सही बात हे दई। हाँ। अउ सब बने बने हे? सब बने बने। अउ का तुम्हर घर के आदमी हे? ओ हवा काम में चल दिए। काम में चल दे हे या? खाली पीली दिन भर बइठे रहिबे, बोर तक लगथे या, कहाँ जाए, कहाँ नहीं जाए, तइसे लगथे या। अब देहात के घर दुआरे इहाँ बने असन काम बूता मिल जातिस कहिथे बे, त कामो बूता तक नहीं मिले यार। तो गैस ह सिरा गे हवय। आई, गैस ह सिरा गे कहिथस? हाँ। आई, वो गैस ह का काम आथे या? मैं तो रोज के छोड़त रहिथों दाई। चुप हो डउका बाई, तहूँ ह आनी बानी गोठाथस, ओइसन ह नहीं। तय? वो गैस ह आगी बारे वाला गैस हे, ओमा खाना बनाथे। आई, खाना बनाथे ते गैस ला कहिथस या? हाँ। खाना बनाए काम आथे गैस ह या? हाँ। तार दाई हम नहीं जानत रहे, अब हमन छोड़थन ते कहीं उपयोग लगथे या? चल रे नकटी, तहूँ आनी बानी गोठियाथस एकदम। मैं कहत रहेंव, हमू मन छोड़थन, कहीं काम बूता म लगत रहितेन त फायदा मार देतेन कहत रहेंव। अइसन हाँ नहीं होवय। वो हवा वायु प्रदूषण करथे। अइसे का? अई नहीं जानन दाई, देहाती आदमी पढ़े रहितेन लिखे रहितेन त समझथन रे। अब ते दू चार अक्षर का पढ़ ले हस, मारो हे असन ओइसे रिस मत होय कर बहिनी, तोर मोर बोली म रिस मत होय कर यार। मैं का कहत रहेंव? हाँ। त ओही मोला एकदम समस्या हो गे हे बहिनी कि कामा आगी ला बारहूँ कहिके, काबर कि गैस के आजकल भरे के रेट ह अत्ता जादा हो गे हवय, 1200, 1400 हो गे हवय। कोन भरी सकही? हाँ, सही बात ल कहत हस बहिनी, सही बात ल कहत हस। त लकड़ी उकड़ी कोन डहर ले मिल जतिस ना, त ले आतेन मस्त, अउ बारतेन एक आध महीना कम से कम। त चल ना, ते बासी पेज खा के तहूँ निकल ए डहर ले, हाँ। अउ महूँ बासी पेज खा के रस्ता मुलाकात कर लेबो। ठीक हे। जाबो का? कोन जंगल में जाबो, बता तो। चल, उतिक में जाबो त बुड़ती, चारों डहर तो जंगल झाड़ी छेकाय हे रे बहिनी, तीती चल देबो। ले तो खाल्हे पारा डहर के हम जाबो। ले चल, ठीक, ले जा। हाँ। अपने बहिनी, हाँ। जल्दी से निकलबे। हाँ, हाँ, ठीक हे। आई मोनी, ए मोनी, आई चल ना। हाँ, आ गया। तहूँ ल अतिक जान हो गे। चल, चल या, चल, जल्दी, जल्दी चल। ले, जल्दी। तुहीच ल बुलाए बर आ रहेंव बहिनी। आई सुन ने, एक ठन बात हे यार, तहूँ लकड़ी बर जात हस, अब मैं तो लकड़ी जलाथों बहिनी, तोर डउका ह डॉक्टर हे, कुछ चिल्लाही उल्लाही त नहीं हे? आ चुप रे, मोर डउका ह डॉक्टर नोहय, कान डॉक्टर हवय। आय? आई, आई, त उहीच ल त कहत या, कान के डॉक्टर हे कि क्या? अरे ओला नी कहय या, कंडक्टर ना, जेन ह बस म रायपुर, दुर्ग, भिलाई, अइसे कि चिल्लात रहिथे अउ टिकट काटथे ना, तेन ला कंडक्टर। आई, यार दाई, ते पढ़े लिखे से, दू क्लास से, हम पढ़े रहितेन त जानतेन दाई। नहीं जाने कर। ले चल दाई। कर भाई। आई, कहाँ जात हव झरफर झरफर? आई, कहाँ जात हन? काम बुता म जात हन दाई। आई, ते कोन होथस पूछइया? आई, हमर ओती बर बहरा खेत के लकड़ी फाटा ल काटव, जे टंगिया बसला धरे हव। नहीं वो, हमला दुनिया भर के खेत म तोरेच खेत ह मिलही त तोरेच लकड़ी काटबो हमन ह। आ तो डउका मन ह त नहीं हे, तुमन नहीं डउकी डउकी जादा देस म कुंदन पाटन घोड़ी, अब तइसना तइसना मिलाए जोड़ी। देखो डोकरी, त आनी बानी मत गोठिया, ठीक हे? अब सुनत हन तेखर मतलब, जात हन लकड़ी काटे ल त तोरे पेड़ ला काट के ले आबो। हमरे पेड़ ला नहीं बेटी, ओती पलाट हे, त झन काटबे, अइसे कहत हंव वो, त चिड़चिड़ चिड़चिड़ करथा त। त तैं का हमर डउका उका बारे में त बने के तो डउका मन ओसे देस म कुंदन पाटन घोड़ी तइसने तइसने मिलाए जोड़ी। डउका मन तोर लाल हे त डउकी डउकी जात हव। त तोला का करे बर? आई चुप या, चुप, चुप। ये डोकरी सन का लगथस या? मुंह बाड़ी सन कहीं देखथे, हमरे चे, हमरे चे, हमरे चे किथे। नकटी खेलवाड़ी। चल या, जल्दी जल्दी काटबो। दतने ल काटथन ना। ये बहिनी, ले एदे ल, एदे ल ते धर ले, एदे ल मैं धर लेथों बहिनी। हाँ, हाँ। ए वो डउका बाई। आई? कोखरो पेड़ थोड़ी नहीं हवय। आई, ये सरकारी जगह हे, कोन ह काय कही ते में? आई। आई। कइसे कचनी उचनी पाट डरे बहिनी, तोला लाज शरम नहीं लगे? आई। कोनो आ जाही त। ए दई, कांटा लगा। हाँ, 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 लगा, लगा, लगा। ए ददा, ए डउका बाई ला का होगे? भरे खेत म नाचे ल भिड़ गे ददा, कोनो आसपास के मन देखही का कही, एखर चलते चलते मोर नाम खराब होही। आई, डउका बाई का करत हस ओ? आई, कांटा चुभ गे बहिनी, निकल गे हे यार, निकाल देते कनिया, तभे के हथिया कांटा ले दाई। कौन रे नौटंकी बाजी? आई। तैं हाँ, कांटा लग गे के मोला बुला सकत रहे, आ तो कांटा निकाल देते, कांटा लगा, अइसे नाचे चालू कर दिए। खेदे, खेदे बहिनी। खेदे, खेदे। आगी आथे, आथे बहिनी। हाँ, ले, ले, काट ले बहिनी, ले। कांटा, कांटा मेरा आ गया हो। आई चल दाई, ते बड़ अकन काट डरे हस यार। दोबारा कुछ अउ लग जाए, नाचे ल मत चालू कर देबे। हाँ यार। पत्थर तो घरे में डाल तोड़ लो। चल दाई, बोझा हो गे हे, ये दे एक ठन पेड़ बचे, तेला अउ काट लेथों दाई। आई, चल, हो गया, तोर बोझा हो गया, जमा लेथों दाई। ले, ले, चल, जल्दी, जल्दी जोर या। आई, चल, हो गया? हो गया बहिनी। हाँ? अति गरू लगत हो, जिंदगी में पहली बार आए हूँ। चल दाई, चल। हाँ। चल, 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 जल्दी चल दाई घर में। रुक ना बहिनी, रुक ना, आज के बाद तोर संग में नहीं आंव बहिनी, मैं मोर गोड़ ह टूट गे तइसे लगत हे, आ दई, हड्डी ह फेंक। रुक ना बहिनी वो। ए दई वो, अब मैं का करों भगवान, देखत हच डउका बाई असन मतलबहिन ना, अउ कोनो ह नहीं होही। हाँ, आय हवन एके संग में, मैं ह दिमाग दिए हंव, अउ पाइस लकड़ी तहन दंगर दंगर रेंग दिस। एक कनी सोचिस भी नहीं कि पीछू में होही, देख लेथंव अइसे कहिके। गोड़ ह कइसे टूट गे तइसे लगत हे, अब दोबारा रेंग पाहूं कि नहीं। अब ए तीरन मोला कोन लेके जाही ए तीर ले? कोनो दिखत तो तको नहीं हे। अब मैं घर कइसे जाहूं भगवान? एक मिनट, मैं एखर तीर आय हंव त का बोलथे, मस्त आइस हे प्यार संग म। अइसे लगथे मोला कि इहीच ह कुछु कर दिस का ए डउका बाई ह मोला। देखिस तको नहीं पलट के, हैं? अउ गांव के सब्बो झन ह एखर तीरन ले दूरिहा भागथे, सब कोई एखर ऊपर शक करथे, टोनही, टोनही कहिके। इहीच ह कुछु कर दिस तइसे लगत हे मोला, टोनचही हवा। मैं का करंव भगवान, काखर काखर संगति पकड़ परेंव, अतना अच्छा समझत रहेंव ओ डउका बाई ला। तैं तो कोई कामेच के नहीं निकलेस वो, मैं का करंव भगवान, अब ए गोड़ ला धर के मैं कति बर जावंव, का करंव भगवान, कोनो दिखत तो तको नहीं हे। ओ दे आत हे। ए गा, ए भैया। का होगे? आ तो गा, आ तो, आ तो। कइसे, का होगे वो? उठा दे भैया मोला, मोर गोड़ ह लचक गे गा। कस वो, एकेल्ला दुकेल्ला, अतेक बड़ खार म का चीज बर आय तैं ह? अकेल्ला नहीं आय हंव भैया, ओ डउका बाई हवय ना डोकरी। ओ डोकरी संग? हाँ, हाँ, ओखरे संग आय हंव। अउ देख ना, गिरे हंव, चिल्लाय हंव, सुनिस तको नहीं, दंगर दंगर रेंगाइच करिस। तभे, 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 उही ना, कुछु कर दिस। गांव भर के मन ओला सुंघात हे, हैं? टोनही कहिके, अउ तैं ओकरे संगति करत हस, हैं? बइठत उठत घर म तोर आना जाना हे, हाँ, एके संगे दे लकड़ी काटे ला, भइगे भइगे उहीच ह कुछु कर दिस तइसे लागत हे। महूं अभी से इसने सोचत रहे हंव, अब कहूं ओखर घर म बइठे ल जाथंव, त पारा मोहल्ला के मन ह मोर डहर घुर्री घुर्री देखत रहिथे एकदम। अउ कहात होही तहूं ओकर संग म सीख गे होबे कहिके। अइसन म कुछु बात नहीं हे भैया, मैं कुछु टोनही उनही नहीं सीखे हंव ओखर संग म। ले भैया, मोला उठा दे गा। ले, चल, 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 चल। बोहा दे। मत आय कर अकेल्ला दुकेल्ला। हाँ, हाँ। ले, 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 उठ, उठ, उठ। ए दाई, रेंग सकहूं कि नहीं त अब कइसनो करके घर जाहूं। आ ले, ले चल दी। फिर जमाना खराब हवय, हैं? दूसर दूसर के संगति म रेंगना उंगना मत करे कर। आज के बाद नहीं आवंव भैया, ओ डोकरी के संग म मैं, हाँ। ले चल, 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 चल। का करंव, पानी लाना तको जरूरी हे, जात हंव लेके आहूं। ए नल ह तको अतका दूरिहा हवय ना, का बतावंव। अई, कइसे खोराथस बेटी? हाँ? कइसे खोराथस? अब का बतावंव दाई, कइसे खोराथंव तेन ला। गोड़ से लेके पूरा कमर तक ह धर लिहे दाई, का बतावंव। कहाँ गे रहे बेटी? तैं तो देखे हस ना दाई, हाँ, वो दिन लकड़ी बर गे था। हाँ, हाँ। वो डउका बाई रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। त का करंव दाई, गे रहेंव ना, हाँ। त का बोलथे, लकड़ी उकड़ी सब बनेच बने पाए हन हमन दुनों कोई, है ना, मोटा मोटा बने। त बोहेन दाई, है ना, हाँ। अब वो ह एक्सपीरियंस वाला इंसान हवय। हाँ, हाँ। अब मैं हा कभू काल के गे रहे हंव। तो तोला केहे दुखाही नहीं तो। अब का बतावंव दाई, पिछुआ गेंव जाने जात जात, हाँ। त ना गिर गेंव एक जगह म भदरस ले वो, त ना पूरा मोर गोड़ हवा का कहिथे लचक गे हे, अउ कनिहा तको लचक गे हे। त कतका चिल्ला डरेंव, ए वो, ए डउका बाई, रुक जा ना बहिनी, रुक जा ना ओ, थोड़कन उठा दे ना ओ, थोड़कन उठा दे, थोड़कन मोर लकड़ी मन ला उठा दे, मोला उठा दे, अइसे कहिके। नइ सुनिस दाई, नइ सुनिस ओ। ओ सुनथे, मसमोटी लगाथे, वो डौकी ना बहुत ये डौकी हे, गरभी डौकी, ओकर संग म तैं हा का जाथे बेटी? अउ पारा मोहल्ला के एक झन भैया आइस हे मोला उठाए बर, हाँ, हाँ। बुलाए हंव त, हाँ, हाँ। त बतात रहिस हे कि ओ डोकरी ह ना, ओ डउका बाई ह, का कहिथे, टोनही हवे का ओ, अइसे कहिके कहत रहिस। अरे, त नइ जानस ओ, गाँव के माईलोगन ह तहूँ ह। आई, कोन ह टोनही हे? कोन ह टोनही हे? कस रे नकटी खेलवारी नहीं तो। आई, आज तक के मोला कोई टोनही नहीं किहिस हे, मोला टोनही धरिस रे। कोन ह नहीं किहिस हे? आई? पूरा पारा मोहल्ला के मन तोला कहिथे, समझे? देख रे, धरहूं त मुठा भर तक नहीं होबे कि नकटी खेलवारी। अच्छा लागे कर मेरा बेटी, तहूँ ह झगड़ा करथे। आई, तोर कर एक ठन बात ला, वाह, टोनही जादू सीखे किथे नकटी खेलवारी, राड़ी हो मरबे रे। टोनही नहीं आस, त फेर मैं गिरे हंव त फेर काबर तैं पलट के जवाब नहीं दिए हवस? ले बता, गिर गे हंव एती बर, मोर गोड़ हाथ कनिहा लचक गे हवय, अउ तैं दंगा दंगा रेंगाइच करे हवस। आई, तैं कतिक जान गिर गे हस या? अउ लकड़ी बीने गे रहेन त? आई, लकड़ी बर गिरे हन त गिर गे रहे। त कतका जोर से गिरे हंव? त चिल्लाय नहीं रहितेस मोला या। भगवान की कसम, वो डउका बाई, कतका चिल्लाय हंव तोला, वो ए डउका बाई, रुक जा ना, थोड़कन मोला उठा दे ना, अइसे कहिके। लेकिन मजाल हे कि तैं पलटते एक कनी। आई, नहीं सुन पाय रहेंव या, कान ह कमजोर हे दाई। आई, देखे रहितेंव, जरूर सुने रहितेंव, त उठा दे रहितेंव। अरे, तभो लहुट के तैं देखते। तैं आनी बानी मत गोठिया कर बहनी। एका पारा बस्ती के मन जानथे, जानथे। तिहन मैं बुरा नहीं मानेंव। तैं भगवान असन बढ़िया संगवारी आस, आय, सहेली अस करके आना जाना करथों तोर घर, महूँ तोर घर आना जाना करथों, तैं मोर घर आना जाना करथस। आज तक के कहीं देखेस, सुने हस, आज बर मैं टोनही हो गेंव या? त मोला दू भाखा चिल्लाय नहीं रहितेस, गिर गे रहितेंव या, अब भैरी हंव करके महूँ नहीं सुन पाएंव। चिल्लाय बर चिल्लाय होबे, आई, तहूँ पढ़े लिखे हस, अतिक बन तो तहूँ सोचना चाहिए, अंगूठा छाप तो नो हस रे दई। ते मैं मारवा, मोर ऊपर शंका समाधान करके एकर गोठियाय ऊपर हस। सब कोई जइसनहा बोलत हे, जइसनहा मोला बतावत हे, उंखरे बात म आके महूँ तोला आनी बानी बोल परेंव, लेकिन गलती होगे मोर करा डउका बाई। अब मैं का करंव, ओ जगह ओइसनहा समय होगे रहिसे, चिल्ला तको हंव त अरे, इसमा कई डरिस ओ ह, तेला तहूँ बुरा झइन माने। अब वो नहीं कहा मत मानबे, बुरा मत मानबे। हाँ। अब कइसे नहीं आज के बैठे बर गे रहेन तुंहर घर। लेकिन आज तैं ह मोर आँखी ल खोल दिए ओ डउका बाई। अगर मैं ह पढ़े लिखे होके ये सब जादू टोना म भरोसा करत हंव, त ये सही बात हे, अंगूठा छाप मन ह काय करही? ओमन तो खाली डॉक्टर ला छोड़ के ओहिच म विश्वास करही। मोर ते बहुत बड़े गलती होगे। अउ तहूँ ह दाई, तहूँ ल बता देथंव, पारा मोहल्ला के कोनो आदमी मन करा मत कहे कर कि डउका बाई ह टोनही हे, टोनही हे, अइसे अब कहिके। तोला पहिली बरजथंव बेटी, ओइसन नहीं कहे, ओ अकल बुध नहीं कहे। अरे, पेट मिले म गुठियात रे, ए मेर के बात, ओ मेर चल दी, ओ मेर के बात। आजकल बेटी लड़ाई झगड़ा हो जाथे, फैल जाथे। ले चुप, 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 डउका बाई, चुप हो, चुप। लुगरा ल देखा। मोर म पोछबे ते रेत ह बाई, दवाई ल नहीं लेवा देते वो तोर गोसइया में। जिहाँ जिहाँ तोर डउका ना दार भात, इहाँ माधो दार जाके लटके रहिथे। एक ठो गोली दवाई घलो ले बहिनी, हम जाथन बइठे बर, तहूँ आ जाबे ना। आज ले ना भदमा भूत के चकल्लस में मत रहिबे। अनहोनी के हा होनी हो जाथे। हाँ। तुंहरे घर साग बर आय रहेंव बहिनी, चना सब्जी दे देबे। आई, चल ना बहिनी, ले, ले, चना साग बना। ले।